जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत हे आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो म। तो आज हमन जाथन खेत संगवारी हो, चलो दिखाथन हमर खेत, बने रहो ब्लॉग में। पहुंच गए संगवारी हो खेत। हमर खेत सड़क से लगे हुए संगवारी हो, ए तरफ जाथे अनुटोला गांव। अब चलो हमर खेत ला दिखाबो तुमन ला। धान हो गए हे संगवारी हो सब तरफ के। अब धान लुए के स्टार्ट करबो। ए हरे हमर खेत संगवारी हो, धान पूरा पक के रेडी हो चुके हे। इही ला लूना हे आज। हमर पड़ोसी घर के खेत के धान हरे हे संगवारी हो, अभी हमर तो हो चुके हे, इही ला लूना हे। ये देखो संगवारी हो, अभी पूजा करही पापा। हमर छत्तीसगढ़ में जैसे कि धान बोए से पहले या धान लुए के पहले पूजा कर लेथन, तेकर बाद ही चालू करथन लुए के। पूजा करही पापा ह, ओकर बाद से लुए के चालू करबो। ये दे देखो, ये संगवारी हो, अभी हूम जग लगात हे, ओकर बाद से चालू करबो लुए। अब तैयार हो गए संगवारी हो धान लुए बर। मैं चेहरा ल एकर सेती बांधथों संगवारी हो कि धान ल मुंह म पड़थे तो चहचाथे, एकर वजह से ऐसने बांध लेथों। चलो चालू कर डारेन लुए के। तो संगवारी हो, बताहू आप मन धान लुए चालू करे हो कि नहीं करे हो ते कमेंट करके जरूर बताहू। हमन तो चालू कर डारे हन। मोर ख्याल से तुहरो तरफ हो गई संगवारी हो धान लुए के स्टार्ट। लुए के चालू कर डारेन संगवारी हो। ये तीनों झन लुआत हन, ओ हरे पापा, ए हरे मोर पति जी। हमर घर चार झन संगवारी हो, और माँ घर में रथे, बाबू ला राखथे, हमन तीनों। अब बहुत गर्मी हे संगवारी हो, एकर वजह से आराम करत हन। आज पहली दिन हरे, एकर वजह से थोड़ा ही लगत हे, तो आराम करत हन। और बहुत ज्यादा गर्मी हे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, मया दुलार जरूर देहू।